हेलो तनी मॉनिटर में आवाज और चाहिए। अट्ठे बोल दे दियो। आज तो हमनी के आवाज पर बेंजुए वाला हावी बड़े तनी हमनी के ऊपर कर दिया भैया भैया। आज बड़ा ही सौभाग्य मत पर दीपक बबुआ तो है आ जाए अंकल जी को होने जाए। आज ग्राम शेरपुर में कुशीनगर उत्तर प्रदेश में गोपालगंज जिला से गार्जियन श्री मुनीलाल यादव जी के सुपुत्र मिथिलेश यादव जी के शुभ विवाह के कार्यक्रम में हमरा आवे के मौका मिलल बा। एक हाथी हम बड़ी बड़ी आभारी बानी अपने मुन्ना तिवारी बाबा के व्यवस्थापक बानी अनिल यादव जी और दुल्हे राजा के पिताजी मुनीलाल यादव जी और दुल्हे राजा के भी हमरा ओर से शुभकामना बा। एजा जुटल तमाम गार्जियन नौजवान साथी बराती और घराती पक्ष के हमरा ओर से बार बार प्रणाम बा। सबसे पहला प्रणाम मंच के उपस्थित में एह गार्जियन के हुई राव नाम भुला जाए जितेंद्र तिवारी जी बहुत सुंदर राव इतना सुंदर आवाज में दम बा कि हई सब कार्यक्रम छोड़ी बड़ा बड़ा मंच राजनीति वाला धनी माई करे है तो वो हुई। बक्सर जिला से चल के आई हमरा भाई बाबा जगदम्बा चाचा के पूरा टीम के स्वागत बा। साउंड भी बड़ी सुंदर बा। बड़ी सुंदर गायिका अदिति राज जी हेरूरा सब गीत सुननी। नृत्यांगना लोग भी आइल बा हमरा ओर से स्वागत बा। अब हम अपनो आवाज में गावे के प्रयास रोजे कोइले बनी आज वो करो तनी त्रुटि हो जाए तो क्षमा करब सब है। समय के देखते एगो भजन ओकर बाद जैसन आदेश और हमारे छोट भाई आरा जिला से आइल बड़न ग्राम लसाड़ी रवि बाबू कलाकारी में अपन नाम रवि रोकेट जी रखले बड़े तनी टेंगारी चाचा तू घेर के आओ घेरा घेरा जननी के जननी हो जननी जनक के तू जयती जयती जयकार जग जननी। अब ये तो हर बैटरी हो रहा लगा सब लोकल बैटरी लागल ए पे हो जाइए वो शहर तरह की तोहरो बड़ाई कोई पानी में कोई सजा हम अपना हिसाब से उठो। हेलो बहुत अच्छा ठीक है फिर से कहे जननी के जननी हो जननी जनक के तू जयती जयती जयकार जग जननी। जननी तू जोगिन के विषयन के भोगिन के सब पर जननी हमार जग जननी होना जननी
करे जननी न बेद हम गवार जग जननी जननी हो जानो जन्म तुआ चाहत काबा गोलू राज लइका तोहार जग हमारा हृदय कवि जी के भी स्वागत बा भैया। हम कोनो अनूप जलोटा के राह अपन नहीं चलल के बैठिए के गाई हाँ जी। लेकिन हमार प्रोग्राम शुरू करे के एगो आदत हो सिस्टम तैसे घबराई सब है मत। हालांकि रौरा सब निमने रही थी तो आज हम हीरो बन रही थी सही बाकी रौरा सब खुदे निमन नहीं थे। भरत शर्मा जी के लय है कोनो समय में मेहरारू अपना पियावा से कहत रहे कितनी तक नायन नवा अरे अजोर हो गई छोड़ा छोड़ा कलैया सैया भोर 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 हो गई। यही लाइन के सहारा लेके जगदम्बा चाचा भक्त कहता कि माई नहीं लागल बनौरे चरणवा में जैसे भोजपुरी में कहल बा कि धान के खेती हाँ जी पुआर से चिन्हा जाला एहिजा भजन कम गाओ हाँ जी। आजा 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 ए माई सुमी रनवा में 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 मुंबई के गाना देखी बबुआ जानी जई हो है भैया काली हरी बबुआ जानी जई हो है भैया काली हरी आजा आजा ए माई सुनी रनवा में आजा आजा ए माई सुनी रनवा में। तब तक कमे समय में कहे के पड़ी बड़ा दुख होला लेकिन बहुत बहुत कि आज 12 मई के इतना लोग बहुत 200 प्रोग्राम हम फेल कैले हो हाँ जी। कि ना जाए दिया जे इजे चले के बा। ऐसा जब आइल बनी ऐसा जे भजनों लोग सुने खातिर तैयार नहीं थोड़ा अफसोस होता पूछता जमाना जब से बटता हर बरजी ठाकुर हरे नर बोलू लवले बड़े योराजी लवले बड़े योराजी हो लवले बड़े योराजी ए भाई माई रखी हो तू अपना ध्यानवा में माई रखी हो तू अपना ध्यानवा में हो आजा आजा आ जाए ए जे बढ़ जाए के बा चलो